प्यासल मौगा खाटी बन के करत चुमा चाटी देख देख आ देख देख भैया खुलल हो बिया नाच के पार्टी देख देख भैया खुलल हो बिया नाच के पार्टी प्यासल मौगा खाटी बन के करत चुमा चाटी प्यासल मौगा खाटी बन के करत चुमा चाटी देख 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 भैया खुलल हो बिया नाच के पार्टी देख भैया खुलल हो बिया नाच के पार्टी के काम नहीं चलत बिना नाचल जरा हाथ गोड़ बारे तो नाचत खुदे जमा ले तो नाच कूद के लेकिन जरा गोड़ नहीं खे वो जाने एक जना डांसर रख ले आ तब उनकर साटा चलता राज कपूर तिवारी में पहले 82 लोग साटा करे खातिर 2 कोस 4 कोस 10 कोस के एरिया में लोग साइकिल से साटा बांधे चल जा एबरा फोन पर होता हेलो ब्याह जी चुनू बाबा अरे खाली बानी है तारीख के आ तो हाँ खाली बानी आ तो लगे लेडीज बिया कि ना आ तो ना जी हम तो लेडीज ना चाहिए आ तो ठीक बार रहे दी साझी खान फोन करे हम तो जिन जना कहले साझी खान फोन करे बुझल जो कोई गो साझ बीत जाए आज ले फोन नहीं अब कहीं ना कि हमरा लगे तो डांसर बा टम जना हो के साटवा लिख ले तो संतोष भैया लंगर अभियंता चाहे कुंवर कमल बास के बिना न चले काम न चले कौन बेयास के चले काम न चले कौन बेयास के भोजपुरी भाषा के अब तो पहले बालो भैया से चाहे पुरनका ब्यास जो भी बा हमने के महाराजगंज के आन बान शान बाबा फागू बाबा जी को आज भी बड़ी आदर से लोग नाम लेला चाहे महात्मा तिवारी जी हो चाहे गौतम तूफान जी हो लेकिन एक बड़ा के ब्यास लोग का कहले भोजपुरी भाषा के अब तो पहले बालो माटी देख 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 भैया खुलल हो बिया नाच के पार्टी देख देख भैया खुलल हो बिया नाच के पार्टी
इतना कुछ साउंड ना रहा। पहले के जमाना में खूब बनाई थे एगो नहीं चुकी माइक ध दिया रेडियो आ वही पर ब्यास लो तड़प तड़प तो ही माइक पर गाई आ एजा गाई लो तो यहाँ से दू कोस फरका ले सुनाई बिना माइक आ तो वो लोग दूर दूर से आई देखे खातिर प्रोग्राम देखे खातिर जुटान हो। एबरा तो लेडीजो लेके जाता लो तो 12 बजत बजत प्रोग्राम समाप्त हो जाता आ माइक ले लेता लो आ जौन जौन माइक में ना बोले के तौन बात बोलता फूहर फूहर बात बोलता लो लेके हाथ में माइक गीत गमई न करता लो तनिको सुने रहाए सच बात बानी जितना फूहर बात होता सब माइक में बोलता जौन बात ना कहे के तो बात माइक में कहता फूहर फूहर बात बोलता लो लेके हाथ में माइक गीत गमई न करता लो तनिको सुने रहाए चौल जन कराए साथी देख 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 भैया खुला बिया नाच के भैया खुलल बिया नाच के भैया खुलल बिया नाच के आज के ब्यास में से हमारी यह निहोरा रही कि अगर ना चाहे कूदे के बात ऐसे बढ़िया कि बेसगदी छोड़ दी एगो नाच पार्टी